कुछ दिन पहिली खैरागढ़ नगर पालिका चुनाव के परिणाम आए के बाद कुछ वार्ड म रिकाउंटिंग होइस। रिकाउंटिंग के नतीजा म गरमाए माहौल म जिला पंचायत उपाध्यक्ष विक्रांत सिंह समेत अउ भाजपाई मन ऊपर कई जमानती अउ गैर जमानती धारा लगाए गइस, जेला लेके जिला के कई जगह म भाजपाई मन जमीनी स्तर म जाके धारा हटाए के मांग करत हे। एही ला देखत भाजपा मंडल गंडई ह एसडीएम गंडई के नाम नायब तहसीलदार ला ज्ञापन देके धारा हटाए के मांग घलो करिस। आक्रोशित हे अउ हमन धरना भी करेंगे ये मामला में, अधिकारी मन ह निवेदन करे। खैरागढ़ 23 तारीख को जो गणना हुई नगर पालिका चुनाव की, उसमें भारतीय जनता पार्टी को क्षति पहुंचाने के लिए शासन और शासन के आदमी द्वारा भारतीय जनता पार्टी के चार से पांच पार्षदों को चार से पांच वोटों के अंतर में उनको दबावपूर्ण, सरकार के दबावपूर्ण उनको हराया गया। भारतीय जनता पार्टी की बहुमत 15 से 16 सीट की थी, जिसको 10 में लाके खड़े कर दिया शासन द्वारा। इसका विरोध करते हुए हमारे जिला पंचायत के उपाध्यक्ष भाई विक्रांत सिंह द्वारा बात को उठाई गई। उनको आवाज़ को दबाने के लिए उनके ऊपर अनेक प्रकार के धाराएं लगाए गए। उसके विरोध में, उसके धारा को खत्म के विरोध में हमारा ये ज्ञापन आज की तारीख में एसडीएम आज ज्ञापन बस सौंपे हैं कि कुछ प्रदर्शन भी किया गया है? नहीं, प्रदर्शन नहीं किया गया है, ज्ञापन दिया गया है और सरकार को ये हमारी अंतिम चेतावनी है। अगर इस धाराओं को खत्म किया नहीं जाता तो उग्र आंदोलन के रूप में गंडई भारतीय जनता पार्टी मैदान पे आ जाएगी।